सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में वित्तीय वर्ष 2025-26 लेल बजट पेश कयल गेल। सभे कोई के रखल गेल ध्यान। विशेषकर महिला सभे पर सरकार मेहरबान देखल गेल। विपक्षी नेता तेजस्वी यादव बजट में नौकरी और रोजगार न रहे से होयलन उदास। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुजरात के गिर में उठौलन सफारी के लुफ्त। समधी के बाद मायावती अपन भतीजा आकाश आनंद के भी पार्टी से बाहरे कर देलन। बीजेपी प्रदेश अध्यक्ष लेल डॉक्टर दिलीप जायसवाल कैलन नामांकन, आज उनकरा चुने जाए के पूरा उम्मीद है। तमिलनाडु के मुख्यमंत्री स्टालिन बेसी से बेसी लइकन पैदा करे के वकालत कैलन है। शेयर बाजार में लगतरिये हो रहल है गिरावट। दिल्ली के एगो एनकाउंटर में 3 गो बदमाश के पुलिस धर दबोचल। गोपालगंज में फर्जी डीटीओ के पकड़ल गेल। विक्षिप्त आईआईटीएन बाबा के गांजा के साथे पुलिस कैला गिरफ्तार। बाबा सुसाइड करे के धैलन धमकी। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप और यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की के बीच विवाद के बादो खनिज पर समझौता के हो सका है तैयारी। कनाडा और मेक्सिको पर आज से अमेरिका 25% टैरिफ लगौतक। जर्मनी में एगो कार भीड़ में घुस गेल, जेकरा में 2 आदमी के हो गेल मौत। ऐसा आशंका है ई आतंकी साजिश। एनोरा सर्वश्रेष्ठ फिल्म चुनल गेल है। होली के देखैत गया जी से हफ्ता में एक दिन चलत महाबोधि क्लोन, ई गया जी से दिल्ली तक चलावल जाए। नवनियुक्त कृषि पदाधिकारी सभे के डोभी में कैल गेल स्वागत। 50वीं पुण्यतिथि पर बेलागंज में किसान नेता डॉक्टर पंडित यदुनंदन शर्मा के कैल गेल याद। गया जी के प्लेटफॉर्म नंबर 4 और 5 एकदम ट्रायल लेल तैयार है। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी के पहल का सेमीफाइनल मैच आज भारत और ऑस्ट्रेलिया के बीच दुबई में खेलल जाए। कांग्रेस के मुस्लिम प्रवक्ता सम्मा मोहम्मद भारतीय कप्तान रोहित शर्मा पर कैलन बेबहियात टिप्पणी। कहूं पाकिस्तान के हार से ये खरवायल तो नहत। खेलो इंडिया शीतकालीन खेल के आयोजन 9 मार्च से 12 मार्च के बीच कश्मीर के गुलमर्ग में कैल जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 1-2 दिन के अंदर तापमान ऊपरे चढ़ सका है। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।